लाल डोलिया के लाल रे हरा किचारी गो कहारो में लागले नाही रे संदेश कवनो पिया के खबरिया कौनो सूचना ना आई कि हमरा चले के बाकी अचानक हम जाए के पड़े। ये भाव बागी जी लिखले बानी कि नाही रे संदेश कवनो पिया के खबरिया अरे अचके में बाजा लागल बाजेरा नाही रे संदेश कवनो पिया के खबरिया अचके में बाजा लागल बाजेरा कि लाल लाल डोलिया के लाल रे हरावा चारी गो कहारो में लागले चारी गो कहारो में लागले नाही रे संदेश कवनो पिया के खबरिया अचके में बाजा लागल बाजेरा नाही रे संदेश कवनो पिया के खबरिया अचके में बाजा लागल अचके में बाजा लागल अचके में बाजा लागल बाजेरा। निर्गुण के शब्द पर ध्यान होके के चाहिए। भाव आए भैया जे ही आवे पूछे कैसन बाजे सहनाई बाजता बधाओ आखी हो तू भाभी दाई यहाँ के हमारा अब साचे बात बताई प्रीतिया ससुर लागो नाता में बहुत बहुत रुपया के पुरस्कार आशीर्वाद स्वरूप प्रणाम करतनी आपके आशीर्वाद के चाहना रही। अब भाव भाई भैया जे ही आवे पूछे कैसन बाजे सहनाई बाजता बधाओ आकी हो तू भाभी दाई गोलियत बोली सुन के घोटले जहरावा गोलियत बोली सुन के घोटले जहरावा सुनी बात माथा होता पागले सुनी बात माथा हो
चके में बाजा लागल बाजे नाही रे संदेश कवनो पिया के खबरिया चके में बाजा लागल बाजे जे लिखले बा लोग नहवाई सेज पर धैले तन अकड़ी आ लकड़ी के पलंग तो सब तकियो रहे लकड़ी। जब हमरा के लोग ले जाए लागल तो मैं लकड़िए के रहे भैया। प्रोफेसर भागी जी देखिए लिखले कैसे बाने लोग नहवाई सेज पर धैले तन अकड़ी लकड़ी के पलंग तो सब तकियो रहे लोग नहवाई सेज पर धैले तन अकड़ी लकड़ी के पलंग तो सब तकियो रहे ना कि जो हाथे आगी लेके के तान जा रे जो हाथे आगी लेके के तान जा रे लाले लपट से बागी कागले पिया के खबरिया चके में बाजा लागल बाजे नाही रे संदेश कवनो पिया के खबरिया चके में बाजा लागल बाजे लाले लाले डोलिया के लाले रे ओहरावा चारी गो कहारो हमें लागले चारी गो कहारो हमें लागले राम नाही रे संदेश कवनो पिया के खबरिया चके में बाजा लागल बाजे नाही रे संदेश कवनो पिया के खबरिया चके में बाजा लागल बाजे